राजा बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी मैया के हसी बोले ले पाटिया माई सुनिए सेवक गौरा घाटे दुबिया उजरे देव दूधावे और गदेने चला ले बाला सेवा खा गुटी बारा धोती बीजे। सौभाग्य बा, खुशी तो अलग बा। बहुत भाग्यशाली बानी कि कम से कम चैती छठ भूखे के अवसर के जे दिल से मांग देला ओका पूरा कर देनी तो छठ अपन व्रत उठा लेनी चैती छठ उनका पूरा भइल बा कि ना? हमनी के पूरा हो गइल बा। हम तो जे भी जौन जौन मांगल बन तन हमके छठ माई पूरा कर देल बानी। तू वहां का हम कुछ दिन हो गइल एहू में सारा फल जंगा कार्तिक में फल लागता होंगे, एहू में फल लागता सारा फल। एहू में अपना जुर्ती के बाद जितना शक्ति हुई उतने और कार्तिक मास में और चैत्र मास में दोनों में पुरुष और स्त्रियां अधिक से अधिक भाग लेकर के अभिष्ट सिद्धि के लिए सूर्य नवार के व्रत करती हैं और इनकी मनोकामना पूर्ण होती है। परमेश्वरी माता की, सूर्य भगवान की, सूर्य भगवान की, गंगा मैया की, सब छठवर्ती की। हम चाहे कि जितना भी हमार जनता देवता तुल्य जनता जनार्दन माता बहन बानी लो, ये चैती छठ के अधिक से अधिक संख्या में भूखी लो। और ये हिंदू के बहुत बड़ा पर्व मानल जाला और बहुत पवित्र पर्व मानल जाला। छठ माता की कृपा से सारा दुख सारा कठिनाई दूर हो जाला एक के लिए। और हम अपने आप में भाग्यशाली बनी कि एक पूर्व में भी जब हमारी पत्नी बीमार चल रही थी तब भी मैं छठ उठाया था। आज भी देखिए कुदरत का वो मंजूर नहीं था कि हमारी पत्नी का माताजी का अकस्मात देहांत हो जाने के कारण ये चैती छठ मुझे उठाना पड़ा है, ताकि मेरे घर के जो मेरी भाभी लोग हैं, मेरी माता पिता, अगल बगल के जितने माताएं बहनें हैं, सब लोगों ने एक सुर में कहा कि आपको चैती छठ भूखना है। तो मैं चैती छठ भूख के अपने आप में बहुत गौरवान्वित हूँ। बहुत कीमती समय निकाल के ये छठी मैया के पावन पर्व पे छठी मैया के स्थान में पहुँच के कवरेज करतनी। एकरा खातिर पूरा जनता के तरफ से हृदय से धन्यवाद। अच्छा ये बताइए, ये छठ पूजा जौन बाटे तो कार्तिक के जौन छठ होला वो तरह मनावल जाला कि तनी एक अलग होला? कितना घंटा का व्रत रहले में कितना दिन? कार्तिक के छठ जंगा भूखल जाला होंगे, इहो व्रत कइल जाला। ओइंगे व्रत एहू में सारा फल जंगा कार्तिक में फल लागता होंगे, एहू में फल लागता सारा फल। एहू में अपना जुर्ती के बाद जितना शक्ति हुई उतने फल एहू में लागता। को घंटा लगभग में भूखे रहेला? एहू में 36 घंटा भूखल जाला जी। दिन भर रात भर 3 दिन के इहो व्रत बा। तनी एगो कोसी भरे वाला जी जैसे बियाह शादी के हो गइल बाटे ओकरा घरे कोसी बाटे तनी बोले तनी की बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी मैया के बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी माई के राजा बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी मैया के बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी माई के नाथ बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी मैया के नोधा बाबू लिखिले चिट्ठिया दियानी छठी माई के हमरा घर बड़े 24 कोसिया दुनु प्राणी चलिया
चलिया जड़ा जड़ा कालावा के दिनवा कैसे दुनु प्राणी जोड़ा धूपवा के दिनवा दुनु प्राणी कैसे जड़ा जड़ा कालावा के दिनवा कैसे दुनु प्राणी जरा कलावा के धूपवा दुनु प्राणी कैसे सालावा दू सालाड़ी के आई हो लेकिन आई हो जरूर सालावा दू सालाड़ी के आई हो लेकिन आई हो जरूर तो हमनी के बानी सभी दोमाठ कोटी में जहाँ पर चैती छठ बड़ी धूमधाम से मनावल जा रहा बा और तमाम गीत भी सुनम जा छठी मैया के। और हम चाहे कैमरामैन से रहो तनी जूम करके दिखाई कितना बढ़िया जैसे कार्तिक छठ के छठ मनावल जाला वैसे ही चैती छठ के मनावल जाला। जितना घंटा में छठ के भूखे के पड़ेला में इतना घंटा में समय दिहल के पड़ेला। सुनिए छठिया माई हंसी हंसी बोले ले छठिया माई सुनिए सेवक सब रौरा घाटे दुबिया उजरे देव दूधावे से चला सुनिए छठिया माई हंसी हंसी बोले ले पवन सेवका सुनिए छठिया माई दुबिया सिलाई देव मकर उजारी देव दूध धोती मोरे बीजे ता बीजे देव कोसी मोरे नहीं बीजे कोसी मोरे नहीं बीने चला ले भगवान सेवा खा सूटी बारा धोती बीजे। अच्छा ये बताई चाची जौन ई छठ बाटे चैती छठ ई कार्तिक छठ के जैसे होला कि थोड़ी अलग होला? एके होला एमे को घंटा के सब व्रत रख उतना व्रत कितना देर ले 36 घंटा। हां एहू में उतने कौन देर कौन फल लागला एमे? जितना फल ओइ में लागल उतना फल एमे लागल फल एमे लागेला आ शक्ति उतना मिलेला जितना उतना मिलेला। एन तो उस छठ दिन माई में के बड़ ऊपर बहुत भारी संकट पड़ रहे तो सूर्य भगवान के लगे छठ माई गईली तो सूर्य भगवान कहनी कि उनका पति के लेके मने जैसे लेके माने बन बन लेके पति के मने ढूरस केहू नहीं तो सूर्य भगवान के लगे गईनी तो सूर्य भगवान कहनी कि चैती छठ तू भूख जइबू तो छठ माई कहली कि हाँ भूख है आ तो ठीक बा भूखी है बाकी तार पति ठीक हो जाई है तो तू चैती छठ करिया जे भी माने दुखिया माने मांग दी जौन चीज ओके पूरा कर दिया
कह देबू तू ताके चैती छठ करी तो छठ माई के जे दिल से मांग देला ओका पूरा कह देनी तो छठ अपन व्रत उठा लेनी चैती रोल छठ उनका पूरा भइल बा कि ना हमनी के पूरा हो गइल बा हम तो जे भी जौन जौन मंगल में तन हमके छठ माई पूरा कह दिल बानी तू वहाँ हम कुछ दिन हो गइल छठ कर छठ परमेश्वरी माता की जय, सूरज भगवान की जय, गंगा मैया की जय, सब छठ व्रती की जय। ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम रविये नमः, ओम सूर्याय नमः। तो सब देख सकता नहीं हम अभी बानी दोमाठ कोठी में जहाँ पर अर्घ देवल जा रहा बा और पंडित से बातचीत करब हम कि चैती छठ में कौन कौन सामग्री लागेला और कब से मनावल जाला यहाँ से बातचीत करब। श्री हमारा नाम सुग्रीव पांडे है जी, कौरहा बाजार के हम निवासी हैं और डोमाठ में सुबह उगता सूरज का सब जजमान सबके सूरज का अर्घ दिवा रहे हैं हम। यह सूरज का महापर्व है। ये चंद्रायन और सूर्यायन दो व्रत होता है जी। एक चंद्रायन व्रत होता है, एक सूर्यायन व्रत है। चंद्रायन और सूर्यायन में सूर्यायन एक नंबर का व्रत है कि सब लोग करते हैं और जो अपने मन में इच्छा करके दृढ़ इच्छा करके बहुत दिनों से व्रत चल रहा है। यह वार्ड संख्या 44 से पूर्व जिला पंचायत प्रत्याशी यहाँ से बात करब। यहाँ के भी छठ भूखल बानी, बहुत ही खुशी की बात बा। का वैसन खुशी के देता रहल बानी, देखत रहल कितना छठी बर्तन जो भूखल बानी लोग वहाँ के लोग के और के दिया बानी। और हम चाहे कैमरा में से जूम करके दिखाई और हमन के बानी सन अभी तमकुही राज विधानसभा क्षेत्र के दोमाठ कोठी गाँव में, जहाँ पर चैती छठ कार्तिक छठ जगह आस्था के महापर्व के दर्जा दिहल गइल बा छठ पूजा के। वैसन जगह पर हम पहुँचल बानी पुण्य स्थान पर। और सब ये वीडियो यदि फेसबुक पेज पर देखता तो पेज के फॉलो कर लेम जा, भोजपुरिया माटी के लाल फेसबुक पेज पर, और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ले। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि, धन्यवाद।